बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, साथियों, ॿुधंदड़ो, तव्हां सॼणनि जी ख़िदमत में सिक भरियो सलाम। इन दुआ सां शल जिथे हुजो, शाद ऐं आबाद, हमेशह मुस्कुराईंदा रहो। दोस्तों, असांजी अलफ़ लैला सीरीज़ में असांजो किसो पियो हले हिंद जे बादशाह ऐं उन जे वज़ीर जो। 7 पार्ट असां पेश करे चुका आहियूं। अॼु उन सिलसिले जे पार्ट नंबर 8 सां गॾु तव्हांजी ख़िदमत में दोस्तों हलूं था पार्ट नंबर 8 ते। कलो के किसे में असां तव्हांखे ॿुधायोसीं त बादशाह औरतुनि जे चए में अची ऐं बादशाही खां गाफ़िल थी वियो, रयत में बग़ावत थी वई। पोइ वॾो वज़ीर विच में अचे पियो। बादशाह उनखे टालण जे लाइ रोज़ु कूड़ो ॾटो त मां सुभाणे ईंदुमि। वरी उहो वञे त वरी मायूं वरी हिनखे अची सम्झाइनि, पर ख़ासि करे जेका पंहिंजी दादिली ज़ाल हुअसि उहा वॾे वज़ीर जे वञण खां पोइ अची ऐं बादशाह हुन सां वाइदो करे ऐं हीअ वरी हुनखे उन ॻाल्हि तां लाहे। त हाणे कलो के पार्ट में बि तव्हांखे असां ॿुधायोसीं त बादशाह वॾे वज़ीर खे चयो त मां सुभाणे ईंदुसि, छो जो वॾे वज़ीर हिनखे चयो त अवाम में बग़ावत थी वई आहे, तोखे मारण जे लाइ तयारु थी विया आहिनि। त हुनखे चयईं त मां सुभाणे ईंदुसि। वॾो वज़ीर वियो त वरी हिन जी ज़ाल आई, हिनखे ॾाढो बादशाह खे वरी उन तां इरादे तां हटाइण जे लाइ ॾाढो बादशाह खे चयईं। ऐं बादशाह खे चयईं त बादशाह तूं छो थो हुननि खां डिॼीं, किथे ईअं तुंहिंजो हाल बि हुन धनार ऐं चोर वारो न थी वञे। त बादशाह पुछियुसि त धनार ऐं चोर जो किसो छा हो। माई चयसि त बादशाह सलामत, कंहिं झंग में हिकिड़ो धनार रिढुनि जो वॾो वलर हुयुसि, धण हुयुसि, उहो चारींदो हो। रिढूं हुअसि पंहिंजूं, झूपड़ी हुअसि, उहा बि झंग में ई हुजेसि, पर रिढुनि जे मामले में ॾाढो मतिलबु उहो होशियारु हूंदो हो ऐं तमामु घणो रिढुनि जो जी हिफ़ाज़त कंदो हो त कंहिं जानवर खां या कंहिं चोर खां उन्हनि जो जीअं बचाव थिए। सो हिकिड़ी राति हिकिड़ो चोर हुजे, उहो अची उतां टपियो, ॾिठईं त वॾो रिढुनि जो धण हुजे। हिन अंदरि टपण जी कई, पर हुन धनार जो वॾो बंदोबस्तु थियल हो, हे अंदरि टपी न सघियो, अंदरि टपी न सघियो। वॾा हिन वस कया, हेॾां होॾां फिरी, पर धनार जो वॾो ईअं सम्झ फुल प्रूफ इंतज़ाम थियल हो, हे अंदरि टपी न सघियो। सॼी राति हिन बेलामारा हयां, पर हिनखे दाव न लॻो। फजर थी, नाव में मायूस थी, ॾिठईं त हाणे जॾहिं का हिन जी सलाह न हली त हिन ॿी अटकल कई। हिन चयो त हाणे हिनखे अकुल सां फासायां, बाक़ी ज़ोर में हेॾणु मूंखां घणो आहे, अकुल सां अकुल जी हिनखे मार ॾियां। हिन कंहिं ठिड़क ठॻीअ सां, कंहिं अहिड़े नमूने सां को बीमार हुयो, वञी हिकिड़ो शींहं जो शिकार न कयो। शींहं जो शिकार कई। हिन छा कयो, जो शींहं जी सॼी खल लाथई, सॼी खल लाहे उन में वरी विधई वणनि जा पन, मिसाल ॿियो किन किचरो, सॼी वरी खल हुनजी शींहं जी भरे, माना साॻियो शींहं तयारु थी। हिन छा कयो, जो उहो खणी जिथे हिन धनार जी झूपड़ी अहिड़ी जॻह ते आयो जिथां धनार जी झूपड़ी ॾिसण में अचे। हिन छा कयो, जो उहो शींहं अची हिकिड़ो दड़ो हुजे, उन दड़े ते हिन शींहं खे बीहारे, शींहं जो जेको बोतो भरियल हो उहो अची बीहारे। माना परे खां माण्हू ॾिसे त शींहं बीठो आहे, निहारे थो। इहो बंदोबस्तु करे शींहं खे बीहारे हे आयो धनार वटि। हिनखे ख़ैरियाफ़त करे हिनखे चई, दादा इहो मूंखे शींहं मोकिलियो आहे तोॾे, त हुनजे राति जे खाधे जे लाइ कुझु कोन्हे को। सो शींहं चयो आहे त इन धनार खे चयो त मूंखे, मां हूअं जो अची ज़ियानो कयांसि, तंहिंजे करे बहितर आहे त पंहिंजी मर्ज़ीअ सां मूंखे रिढूं ॾे मुंहिंजे खाइण जे लाइ। हिनखे जो नियापो मिलियो, हे वीचारो परेशान थी वियो। हिन चयसि, दादा शींहं हिते आहे कोन, तूं कीअं थो चई? हा भा,
चई किथे आहे? चई हेॾे परियां बीठो आहे। चई किथे आहे? हिनखे वठी ॿाहिरि ईअं साम्हूं ही पाण बीहारे आयो। चई ॾिसी वियो साम्हूं बीठो अथई, निहारे थो पियो तोॾे। हिन वीचारे जो ॾिठो त ॾिठईं त बराबरि पाण शींहुं बीठो। ऐं शींहं जी त दहशत आहे। हिन ग़रीब जो शींहुं ॾिठो, हेठि ॾियो, हेठि ॾियो। चोर बि सम्झी वियो त हाणे मुंहिंजो दाव लॻी वियो। चोर जो ॾिठो त हाणे हे हिरासती वियो आहे। चई वा छा थो चई? ॾींहुं थो या मां वञा वञी हुनखे चवां त पोइ अची साॻियो करे जान, तूं शींहं सां पुॼी सघंदे? चई न अदा न, मां शींहं सां मुक़ाबले जी वसियत मूं में कान्हे, बाक़ी ठीकु आहे, तूं शींहं जे खाइण जे लाइ भले ॿ रिढूं था खाए वञे, मूंखे को एतिराज़ु न आहे। चोर हितां इन जे धड़ मां ॿ सुठियूं रिढूं चूंडे ऐं उहे काए वियो। चोर खे दाल फबी वियो। वरी ॿिए ॾींहं ते चोर आयो, वरी साॻियो शींहं खे बीहारे वरी आयो हिन वटि। अदा शींहं अॼु बि मूंखे मोकिलियो आहे, शींहं अॼु बि मूंखे मोकिलियो आहे, अदा काहे वञे। ईअं रोज़ु चोर हिन वटि अचे, रोज़ु हिन जूं ॿ रिढूं कायूं। तव्हां त ईअं सम्झो अध खां वधीक हिन ग़रीब जो धणु ख़तमु थी वियो। अध खां वधीक हिन ग़रीब जो धणु ख़तमु थी वियो। चोर खे बि वॾो दाव लॻो। चोर बि चयो त हाणे फ़िलहालु ईअं सम्झो त चङे टाइम जे लाइ मुंहिंजी रोज़ी थी वई। चोर बि हिन जी पचर छॾी, अधु धणु चोर हिन जो डप में काहे हले। सो बादशाह सलामत, मां इहो किसो बि तोखे इन जे लाइ ॿुधायो आहे त हे जेके अमीर थी न, इहे तोसां इन चोर वारो किसो न कनि, तोखे मौत जो ड्रिॼु ॾेई, धमकियुनि जो रयत जो ड्रिॼु ॾेई तोखे इस्तेमालु न कनि। इन्हनि जे अहिड़नि हरकतुनि खां त उहो मौत भलो आहे। बादशाह चयसि हा तूं सही ॻाल्हि थी करीं, बराबरि मां ड्रिॼी वियुसि, हिननि ॻाल्हि मूंसां अहिड़ी कई जो मां ड्रिॼी वियुसि, तॾहिं त मां हिननि सां हा कई, तॾहिं त मां हिन सां हा कई। मां चयोमांनि त मां सुभाणे मिलणु ईंदुसि, पर तो वारी ॻाल्हि सही आहे। छो जो हुन मूंखे इहो चयो त सुभाणे हे ईंदा ऐं तोखे मारे ॿियो बादशाह रखंदा। मां बराबरि ड्रिॼी वियुसि। सुबुह थियो, चई बसि मां न वेंदुसि। सुबुह थियो, वरी वज़ीर अमीर सभु अची दर ते बीठा। आया पहिरियों दरबार में त बादशाह ईंदो, बादशाह दरबार में न आयो, आया महल में। महल में अची सभु गॾु थिया, पर अॼु हथियारनि पवारनि सां गॾु। छो जो बादशाह खे हिननि चयो की आया बादशाह जे महल ते, नौकर खे चवनि त दर खोल। नौकरनि खे मन हुई, नौकर दर न खोल। माण्हू मुंतशिर आहे, सफ़ा जोश में हुया। हिननि छा कयो, अवा वञो ऐं इहो बाहि ॿारियो, बाहि खणी अचो, बाहि जी का चूची खणी अचो त महल खे बाहि था ॾियूं, महल खे बाहि था ॾियूं, पोइ अंदरि था टपूं, दरनि खे साड़े अंदरि था टपूं। अबा हिननि इहो माण्हू भॼायो। नौकर जो इहा ॻाल्हि ॿुधी नौकर भॻो बादशाह। बादशाह खे चई बादशाह सलामत, हे त वॾो कमु थी वियो आहे। सभु माण्हू अची दर ते गॾु थिया आहिनि, मूंखे चवनि त दर खोल, मां तव्हांजे हुकुम मूजिबि इनकार कयो। सो हाणे हुननि बाहि जे लाइ माण्हू मोकिलियो आहे त बाहि घुराए, बाहि आणियो त दरनि खे बाहि ॾेई अंदरि टपऊं। अंदरि टपी बादशाह खे मारियो। हाणे ॿुधाए तुंहिंजो छा हुकुम? बादशाह दिलि में चए भणा हे त वाह जो मुसीबत में फाथुसि। मां त हिन माईअ जे मिठड़ियुनि ॻाल्हियुनि ते आयुसि, पर बराबरि हुननि में हो त बिर लॻा पिया आहिनि। ज़ाल खे घुराई त मां तुंहिंजे ई चवण ते हे न निकितुसि, हे त हाणे मतिलबु सची ॻाल्हि आहे, हे त मूंखे मारण जे लाइ तयारु लॻा पिया आहिनि। जेको वज़ीर कल्ह मूंखे चयो हो बराबरि उहा ॻाल्हि साॻी ज़ाहिर थी थिए। हे हाणे सभु माण्हू गॾु थिया आहिनि, सभु मूंखे मारींदा। हे ॾिस त बाहि घुराई अथनि, हाणे दरनि खे बाहि था ॾियनि, महल खे बाहि था ॾियनि। बाहि ॾींदा त मां त मरंदुसि, पर तव्हां बि मरी वेंदव। हाणे मूंखे ॿुधायो, मां तुंहिंजी सलाहुनि ते पियल हुयुसि, हाणे मां छा कयां? माई चयसि बादशाह वरी बि ॻाल्हि उहा अजाइब थो ड्रिॼी तूं, कुझु कोन्हे को। चई हे हेॾो ॿुधंदी त बि चवंदी त कुझु कोन्हे को। भला ॿुधा त हाणे मां छा कयां? हिन ते को मसइलो कोन्हे। हाणे तूं हीअं कर, मथे ते जीअं तेज़ बुखार थींदो आहे या मथे में सूरु पए, मथे ते पटी ॿध, पटी ॿधी सुम्ही पए। वॾे वज़ीर खे घुराए, उहो ईंदो तुंहिंजी हालति ॾिसंदो।
पोइ जीअं अचे त तूं उनखे चयो त मां तव्हां सां वाइदो कयो त बराबरि मां सुभाणे ईंदुसि दरबार, पर मां थी पियो आहियां ओचितो बीमार, ॾिसींदो मुंहिंजी हालति हीअ लॻी पई आहे। हाणे तूं वञु, तूं वञी माण्हुनि खे ॿुधाए मां पंहिंजे वाइदे ते पूरो हुउसि, पर मूंसां थी वई मजबूरी। सो हाणे अलाह ख़ैरु कंदो, मुंहिंजी तबियत सही थींदी, मां सुभाणे अची दरबार लॻाए। वज़ीर ॾिसंदो, वज़ीर पाण बि यकीन कंदो, वज़ीर हुननि खे वञी इहा ॻाल्हि कंदो त माण्हुनि जी कावड़ ढरी थी वई। सुभाणे जे लाइ वरी तोखे मां सलाह ॾी थी कि सुभाणे छा कयां, पोइ सुभाणे जे न वेंदुसि त वरी बराबरि केतिरो हिन खां नटाईंदुसि। की हाणे तूं सुभाणे हीअं कजांइ, अॼोकी त फ़िलहालु बाहि चार, सुभाणे तूं हीअं करिजो 10 ताक़तवर दिलेर ग़ुलाम चूंडे उहे घुराए, पर अहिड़ा जिन ते तुंहिंजो भरोसो हुजे, यकीन हुजे, तुंहिंजो हुकुम मञनि ऐं तुंहिंजो राज़ बाउट न कर। उन्हनि खे घुराए, उन्हनि खे तूं हुकुम ॾे, उन्हनि 10 ग़ुलामनि खे तूं सम्झाए छॾ त जीअं सुबुह जे टाइम ते इहे सभु अमीर वज़ीर अची गॾु थियनि त उन्हनि खे तूं सम्झाए त हिक हिक खे अंदरि मोकिले, जीअं हिकिड़ो अंदरि अचे उनखे क़ाबू करे उनखे क़तलु कंदा वञनि। सुबुह जो तूं पंहिंजी कुर्सी लॻाए छॾ, दर खोले छॾ, जीअं उहो ॾिसनि त तो दर खोलियो आहे, उहो ख़ुशि थींदा ऐं ग़ुलाम हुननि खे चवंदा त इहो हिकिड़ो हिकिड़ो ज़रूरु ईंदो। उहो हिकिड़ो हिकिड़ो जीअं अंदरि अचे त उन्हनि खे माराईंदो, पंहिंजो मतिलबु पूरो कंदो। पर शुरूआति कजां वॾे वज़ीर खां, छो जो उहो ई सॼे हिन फितने जो सरदार, सॼे फितने जो उहो ई अथई, फितने जी जड़ उहो अथई। तोखे मिठियूं ॻाल्हियूं थो करे, हिननि खे मछड़ा वई उहो थो। उन्हनि खां पोइ जेके तुंहिंजा ॿिया अमीर वज़ीर, सिपह सालार जेके अहिड़ा आहिनि जिन लाइ बि तोखे शक हुजे त हे तुंहिंजी मुखालफ़त कंदा, उन्हनि खे घुराए तूं ईअं कर, सभिनी खे कर पूरो। पोइ इहो आहे त तूं बिना ख़तरे जे हूंदे, बिना खुटके जे हूंदे, तोखे का ॻणती कान हूंदी, पोइ मैदान तुंहिंजे लाइ थी वेंदो साफ़, जीअं वणई तीअं वेठो कर। मुंहिंजे अकुल में इन खां वधीक ॿी का राय कान्हे। बादशाह चयो त वाह जी ॻाल्हि कई, वाह जी ॻाल्हि कई, मां पाण अची हिननि मां फाथो आहियां, मां पाण अची हिननि मां फाथो आहियां, बसि हाणे ईअं कंदुसि। बादशाह छा कयो, पटी ॿधी ऐं सुम्ही पियो। वॾे वज़ीर खे घुराई, आयो वॾो वज़ीर, ॾिठईं त बादशाह सुतो पियो आहे, पटी मथे ते चढ़ी पई अथसि। वज़ीर खे चई त हाणे तोखे ख़बर आहे त मां तुंहिंजो केॾो ख़्यालु कंदो आहियां, तूं जीअं चवंदो आहियां मां तीअं कंदो आहियां, पीउ जेतिरी मां तुंहिंजी इज़त कंदो आहियां। तो मूंखे चयो, मां तोसां वाइदो कयो त मां सुभाणे हलंदुसि, ऐं सम्झां थो तूं चईं बि मुंहिंजे लाइ सही थो, तूं मुंहिंजो ख़ैरु ख़्वाह आहे। मां इरादो बि कयो हो त अॼु निकिरंदुसि, पर मां थी पियो आहियां बीमार, ॾिसी थो मां बीमार थी पियो, मां वेही बि नथो सघां। हाणे ख़बर पई आहे त माण्हू सभु नाराज़ थी विया आहिनि, रहित सॼी नाराज़ थी वई आहे, ऐं उहो अहिड़ो मूंसां था करणु चाहिनि जेको मुंहिंजे शान जे ख़िलाफ़ु आहे। इन्हनि खे ख़बर ई कान्हे, पर इहे बि बेख़बर आहिनि, इन्हनि खे बि ख़बर न आहे त मां बीमार आहियां। हाणे तूं ॾिस, तूं वञी हिननि खे ॿुधाए, मुंहिंजे तरफ़ां मौज़रत बि करीनि त बाबा मां तव्हां सां हा कई हुई, मां उन पंहिंजी ॻाल्हि ते क़ाइमु आहियां, जीअं चवंदव मां तीअं कंदुसि। तूं वञी हिननि खे सम्झाए, मुंहिंजो मशीर बि आहीं, वज़ीर बि आहीं, बाबे खां वठी तूं सदाईं ईअं सम्झ त असांजो पाण में ठाह पे करायो आहे। ख़ुदा खे मंज़ूरु हूंदो त मां सुभाणे दरबार लॻाईंदुसि, ऐं दरबार लॻाईंदुसि, अलाह कंदो त अॼोको ॾींहुं मुंहिंजी तबियत सही थी। वॾे वज़ीर ॾिठो त बादशाह बराबरि बीमार आहे। हाणे नियतूं त रब थो ॼाणे, हुन त ज़ाहिर खे ॾिठो। बादशाह खां मोकिलाए ॿाहिरि निकितो, अची माण्हुनि खे ॿुधाईं त बाबा तव्हां ग़लति कयो आहे, घटि में घटि पहिरियों पुछा त कयो। बादशाह सलामत जी तबियत सही न आहे, बादशाह सलामत पंहिंजे वाइदे ते क़ाइमु आहे, उहो अॼु अचे हा दरबार लॻाए हा, पर हुनजी तबियत सही न आहे। मां पाण हिन महिल ॾिसी आयो आहियां, तो वेही कोन थो सघे। बाक़ी हुन मूंसां वाइदो कयो आहे त अलाह ख़ैरु कंदो, मुंहिंजी तबियत अॼु सही थी, मां सुभाणे
जेको वाइदो कयो अथमि मां जी दरबार लॻाईंदुसि। तंहिंजे करे अहिड़ो ग़लति कमु न कयो। वॾे वज़ीर जो हिननि खे इहो चयो त माण्हू सभु ढरा थी विया, माण्हू सभु ढरा थी विया, थधा थी विया। हिन जे चवण मूजिबि हर को माण्हू वरी वापसि हलियो। ख़बर पई बादशाह खे त हाणे ख़ल्क़ वई हली। बादशाह उथियो। हाणे ज़ाल जी जेका राय ॾिनी हुअसि, हाणे प्लान नंबर 2 ते अमल करण जे लाइ हिन सोचे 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 हिकिड़ा 10 ग़ुलाम चूंड करे उहे 10 ग़ुलाम घुराया, जेके दिलेर बि हुया, बहादुर बि हुया। उन 10 खे घुराया। उन्हनि ग़ुलामनि खे घुराए हिन वटि आया ग़ुलाम। उन्हनि खे चई त मां तव्हांखे हिकिड़े ज़रूरी कम लाइ घुरायो आहे। पहिरियों त तव्हां मूंखे इहो ॿुधायो, तव्हां मुंहिंजो साथ ॾींदव, मुंहिंजो राज़ दिलि में सांढींदव, राज़ खे राज़ रखंदव। जेकॾहिं तव्हां हा कई त जेतिरी तव्हांखे उमेदु आहे मां उन खां वधीक तव्हांखे ॾींदुसि। ग़ुलाम त हूअं बि जवाबु कोन ॾियनि हा। हाणे बादशाह जो हिननि खे इहो चयो त ग़ुलामनि हिकु ज़बान थी बादशाह खे चयो त साईं तव्हांजो जेको हुकुम हूंदो उनजी असां तामील कंदासीं, तुंहिंजो ई चवणु मञींदासीं, छो जो तूं त असांजो मालिक आहे। बादशाह चवनि त हाणे ॻाल्हि ॿुधो, मां हितां तव्हांखे छाजे लाइ घुरायो आहे? तव्हांखे ख़बर आहे मुंहिंजो पीउ तव्हां सां या रहत सां केॾो सुठो हलियो। रहत खे ताक़ीद करियो बादशाह मुंहिंजो त मुंहिंजे पुट जी बेअत कजो, मुंहिंजे पुट जो हुकुम मञिजो। ऐं मां केॾो हिननि सां सही हलियो। पर पोइ बि तव्हां ॾिठो त हे माण्हू केॾा नाफ़रमान थी विया आहिनि जो मुंहिंजे माइण जे लाइ तयारु थी विया आहिनि। सो हाणे मां सोचियो आहे त मां हिननि ते हेॾा अहसान कया आहिनि, हे मुंहिंजे जान जा वेरी थी विया आहिनि। हाणे मां इहो सोचियो आहे त इन अहसान फ़रामोशी जे बदिले में जंहिं लाइ मां तव्हांखे चवां तव्हां उनखे क़तलु कयो। जेके बि फ़साद जी जड़ आहिनि उन्हनि सभिनी खे क़तलु कराईंदासीं। ईअं सम्झो त मुल्क तां आफ़त जेका आहे उहा आफ़त टरी। सुभाणे मां हिन ई कमरे में हिन ई जाइ ते वेहंदुसि, तव्हांखे चवंदुसि हिकु हिकु करे चवंदोमांव त हिन मां अंदरि वठी अचो। हिकिड़े खे अंदरि वठी अचो, ॿिया ॿाहिरि हुजनि। जीअं अंदरि वठी अचो मुंहिंजे रुॻो मूं ॾे निहारजो त मां इशारो थो कीअं कयां, बसि इशारो कयां त हुनखे क़ाबू करे वञी क़तलु कजो, ॿिए कमरे में वठी ऐं हुनजो लाश लिकाए छॾिजो। बादशाह सलाम जेको तव्हांजो हुकुम असांजे यकीन ते। बादशाह उन महिल बि हिननि खे दिलि वठण जे लाइ इनाम ॾिना। चई ठीकु आहे, हाणे सुभाणे इहो कमु थींदो। ॿियो ॾींहुं सुबुह थियो, बादशाह तयारु थी कुर्सी लॻराई, शाही लिबास पातई, हुकुम ॾिनी त दरवाज़ो खोलियो। माण्हू साॻा पहिरियों दरबार में आया, बादशाह कोन त माण्हू अची महल में वरी पिया था। ॾिठुनि दर खुलियो पियो आहे, बादशाह साम्हूं वेठो। बादशाह हुकुम कयो त हाणे दर ॾियो, पर पहिरियों वॾे वज़ीर खे अकेले खे अंदरि वठी अचो। वॾे वज़ीर खे अकेले खे अंदरि वठी अचो, ॿिया बि ग़ुलाम आया, नौकर आया, अची वॾे वज़ीर खे चवनि त तोखे बादशाह घुरायो आहे। वॾो वज़ीर जीअं अंदरि आयो, त बादशाह इशारो कयो। 10 ग़ुलाम जेके लिकिया वेठा, उन्हनि 10 ग़ुलामनि खणी हिन ग़रीब खे पकड़ियो, ॿिए कमरे में वठी ऐं हिनखे क़तलु करे छॾियो। ईअं वरी ॿिए खे घुराई, माना वज़ीर, आलिम, नवाब हिकु हिकु थी तां त जेके बि हिन जी नज़र में फितनगोई वारा माण्हू हुया उहे सभु हिन क़तलु कराए छॾिया। बाक़ी जेके बचा उन्हनि जे लाइ बादशाह चयो त हाणे इन्हनि सभिनी खे बि क़तलु कयो। जलादनि उन्हनि खे बि क़तलु करे छॾियो।
बाक़ी वञी जेका आम रयत बची रौशे कोरिया जेके माण्हू उन्हनि सां गॾु आया हुआ उहे ड्रिज में भॼी विया। बादशाह पंहिंजे पर में हाणे ॾाढो ख़ुशि थियो। बादशाह पंहिंजे पर में ॾाढो ख़ुशि थियो त हाणे फितने जी जड़ ई मां ख़तमु करे छॾी। हाणे मूंखे केरु रोकण टोकण वारो न आहे। बादशाह वरी साॻे पंहिंजी ऐश परस्ती में पइजी वियो। मुल्क जी रयत जी बादशाह खे का परवाह न। हिन बादशाह जो हाणे सॼे रयत खे बि ख़बर पइजी वई त बादशाह हे कमु करे छॾियो आहे। हाणे बादशाह खे को चवण वारो बि कोन हो। इहा ख़बर अंदरि जेको कंदो बादशाह हुनखे माराए छॾियो। हीउ मुल्क जेको हुयो हिन जे पीउ जे दौर में त ॾाढो सुखियो सताबो मुल्क हुयो ऐं हिन जो पीउ हिकिड़ो वॾो दिलेर बादशाह हुयो। उन जे करे कंहिंखे बि जुरत न थींदी त हिन जे मुल्क ते का हला करे चढ़ाई करे अचनि। हाणे जो भर वारनि मुल्कनि खे बि ख़बर पई त हे जेको बादशाह हुआ सॼो ॾींहुं ऐश परस्ती में आहे। पंहिंजा अमीर वज़ीर जेके हिनखे सम्झाइण वारा हुआ, जेके हिनखे चवनि पिया, उन्हनि खे बि हिन माराए छॾियो। त हिकिड़ो पासे जो मुल्क जो बादशाह हुयो, सभिनी मुल्कनि खे ख़बर पई। उन जे दिलि में थियो त भेणा हे ईअं सम्झ त हिकिड़ो जाहिल छोकिरो आहे जंहिंखे को अकुलु कोन्हे को, इन खां इहो मुल्क फबाया। नंढी उमिरि अथसि, लड़ाई का हिन कई कान्हे, लड़ाईअ जो तजुर्बो कोन्हेसि। वॾी ॻाल्हि त तजुर्बेकार साथी बि हिन वटि हिन महिल न आहिनि। जेके हुया पीउ जे दौर खां उहे सभु हिन माराए छॾिया। को बि अहिड़ो तजुर्बेकार कोन्हेसि जेको हिनखे सही राह ते हलाए हिन जी मदद करे। हाणे ठीकु आहे, पहिरियों त हिन सां हिकिड़ी चाल थो हलाए, हिनखे ख़त थो लिखां, ॾिसां त छा थो जवाबु ॾिए, पोइ अॻिते जे लाइ। हिन ख़त लिखियो बादशाह ॾे त मूंखे ख़बर पई आहे त तो पंहिंजा वज़ीर आलिम बहादुर उन्हनि सां तो कहिड़ो सलूक कयो आहे ऐं हाणे तूं अकेलो आहे। जे को बि मुल्क तो ते चढ़ाई करे त तूं उनखे रोके नथो सघीं, तोमें दम ई कोन्हे। ईअं सम्झो त ख़ुदा हिन महिल मुंहिंजो साथ ॾिनो आहे जो हाणे मूंखे तो ते ग़ालिबु कयो अथई। हाणे मुंहिंजो पलड़ो भारी आहे तोखां, तंहिंजे करे मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, मुंहिंजो हुकुम मञ। मुंहिंजे लाइ विच समुंड में हिकिड़ो आलीशान महल ठहिराए। जेकॾहिं मुंहिंजो हुकुम जी अनहराफ़ी कई त पोइ बहितर अथई त पंहिंजो मुल्क मां पाण भॼी वञ, पंहिंजी जान बचाए। न त मां हितां 12 लश्कर मोकिलींदोमांइ, जंहिंमें 12,000 जंगियूं सिपाही हूंदा। तुंहिंजे मुल्क में ईंदा, तुंहिंजे मुल्क खे अहिड़ो करे छॾींदा, जेको माल मिल्कियत दौलत हूंदई उहा लुटींदई। तुंहिंजे रयत में जेके मर्द हूंदा उन्हनि खे मारींदा, औरतुनि खे गिरफ़्तार करे ईंदा। मां हे पंहिंजे ग़ुलाम खे ख़त थो ॾियां ऐं मां उनखे हुकुम ॾिनो आहे त 3 ॾींहंनि खां वधीक तो वटि न तरसे, इंतज़ारु न करे। जेकॾहिं तो मुंहिंजो हुकुम मञियो त बची वेंदे, न त मां तो ते चढ़ाई। इहो ख़त लिखी हुन बादशाह पंहिंजे हिकिड़े ग़ुलाम खे ख़त ॾिनो। हुनखे बि इहो सम्झाईं त 3 ॾींहंनि खां वधीक हुन वटि न रहेगा, इंतज़ारु न कजांइ। जवाबु न ॾेई त 3 ॾींहंनि खां वधीक न रहेगा। अची पहुतो, कासिद अची पहुतो, बादशाह खे ख़त मिलियो। दरबार त कोन लॻाईंदो हो, नौकरनि खे उन ख़त ॾिनो त मां फलाणे मुल्क जो ईअं सम्झ त एलची थी आयो आहियां, हीउ ख़त आंदो अथमि। ख़त मिलियो बादशाह खे, बादशाह ख़त पढ़ियो, बादशाह जा हथ पेर थधा थी विया, हीअं अकुल ई ख़तमु थी वियुसि। हाणे पंहिंजी तबाहीअ जो यकीन थियुसि। सोचईं त बराबरि हिन जी ॻाल्हि सही आहे, मां त अहिड़ो कमु कयो, हाणे केरु आहे जो मूंखे सही सलाह ॾे। जेके बि सीनियर हुया उन्हनि सभिनी खे मां माराए छॾियो। दिलि में सोचईं त मां वॾो कमु ग़लति कयो, माईअ जे चवण ते अची।
पर हाणे छा कयो, उथियो पंहिंजे ज़ाल खे बूथ लथो पियो हुजेसि। ज़ाल पुछियसि ख़ैरु त आहे, सफ़ा बूथ लथो पियो थी। हिन चयसि त बसि अॼु मां बादशाह न आहियां, पर हिकिड़े ईअं सम्झो त हिकिड़े बादशाह जो ग़ुलाम आहियां। ईअं चई हिन ख़तु खोलियो ऐं ज़ाल खे उहो ख़तु पढ़ी ॿुधायो। हिन जो माईअ खे ख़तु पढ़ी ॿुधायो त बा माई रोअण पिटण लॻी ऐं पंहिंजा कपिड़ा फाइण लॻी, पंहिंजे मुंहं खे धकाइण लॻी। बादशाह चयसि मां आयो आहियां तोखां सलाह वठणु, तूं सलाह त सलाह जी माॻ, पर हाणे हिन महिल खणी पिटको शुरू कई थी। मूंखे ॿुधाए त हाणे मां छा कयां, मां त तुंहिंजे चवण ते लॻी सभु कमु कया, हाणे मूंखे सलाह ॾे न। हाणे केरु आहे जंहिंखां मां सलाह वठां? जेके मुंहिंजा वज़ीर हुया, अमीर हुया, अकुल वारा हुया, उहे सभु मां तुंहिंजे चवण ते माराए छॾिया। तो ई त मूंखे चयो, हाणे ॿुधाए त मां कंहिंखां सलाह वठां? तो वटि आयो आहे त तूं वटि थी रोई। हिन चयसि त बादशाह हाणे हो हुयूं, ईअं सम्झो त सियासत जूं साज़िशूं, उन में त मां तोखे सलाह ॾेई पई सघां। लड़ाईअ जी मूंखे कहिड़ी ख़बर, जंगनि जी मूंखे कहिड़ी ख़बर, औरतूं को जंग विढ़ंदियूं आहिनि छा? असांखे कहिड़ी ख़बर आहे हिन जंगनि जी? मां तोखे राय कीअं ॾियां जंग जे बारे में? इन लाइ त बराबरि को मर्द हुजे, ताक़त वारो हुजे, जेको तोखे राय ॾे। असां औरतुनि खे कहिड़ी ख़बर? बादशाह जो ज़ाल जो इहो गुफ़्तो ॿुधो त बादशाह ॾाढो परेशान थियो। अफ़सोस थियुसि त भला मां कीअं हिन चंडीअ जे चवण ते लॻी आहियां। ईअं सम्झणु पंहिंजा हथ वढे छॾिया, मां पंहिंजा हथ वढे छॾिया हिन ज़ाल जे चवण ते। हिन महिल इहा ज़ाल जो पाण छॾाई थी पई वञे, चए थी त मुंहिंजो छा वञे, मूंखे कहिड़ी ख़बर। भई भला जेकर न अहिड़े टाइम अचण खां अॻु मां पाण मरी वञा त उहो भलो हो। ज़ाल खे चई त बसि तुंहिंजो ॾोह न आहे, मूंसां उहो ई हाल थियो आहे जेको तितर जो थियो हो कच्छुनि सां गॾु, जेको तितर जो थियो क़ौमुनि सां गॾु थियो। बादशाह चए, हुन ज़ाल चयसि त इहो वरी कीअं? बादशाह चयो त कंहिं ॿेट में कुमियूं रहंदियूं, ॿेट हुयो, हुन ॿेट ते कुमियूं रहंदियूं। उन ॿेट ते वण टिण बि हुया, नदियूं नहरूं बि हुयूं, कुमियूं ते रहंदियूं। हिकिड़े दफ़े हिकिड़ो तितर हुजे, उहो उॾामंदो उतां टपियो। गर्मी हुजे ॾाढी, चङे पंध खां को उॾामियो बि हुयो, सो ॼणु थकल बि हुयो। जीअं हिन ॿेट वटां टपियो, ॿेट जो नज़ारो ॾिठईं, लही पियो त भला साई वठे। हे लथो उते जिथे इहे कुमियूं रहनि पियूं, हे लथो चुगे पियो, पाणी पीए पीतई, ईअं कुमियुनि जी नज़र हिन ते पइजी वई। कुमियुनि जी जो नज़र हिन ते पइजी वई त हिन जी सूंहं ॾिसी कुमियूं परेशान थी वियूं। ॾाढो हिननि खे तितर वणे पियो। ॿियनि कुमियुनि खे घुराइनि त हे ॾिसो त केॾो त सुहिणो आहे, ॿिया बि असांजा पखी ॾिठा आहिनि, पर हे केॾो सुहिणो आहे। को परदेसी आहे, हिते आयो आहे, हिन सां असांखे नरमीअ सां पेश अचणु खपे। तितर जो ॾिठो त हे हिन ॾे मोहबत मां निहारनि पियूं, सिक मां निहारनि पियूं, त तितर बि हिननि ॾे निहारणु लॻो ऐं हिननि सां ॼणु फिरी थियणु लॻो। कुमियूं हिन जे वेझो आयूं, कुमियूं हिन सां खेॾनि पियूं, कुमियूं हिन सां खेॾनि पियूं, तितर बि हिननि सां खेॾे पियो। ईअं सम्झो तितर खे ॾाढो हिन सां मज़ो अची वियो, तितर खे हिननि सां ॾाढो मज़ो अची वियो। तितर हिते रहण जी प्लान ठाहियो त बसि भला हाणे माहौल बि हिते भलो आहे, साथी बि हिते भला मिली विया आहिनि, बसि हाणे हिते ई रहां। हाणे तितर उन ॿेट ते रही। सुबुह थींदो हो त तितर उॾामी वेंदो हो, शाम जो वरी मोटींदो हो, चुगी चुगी शाम जो मोटींदो हो। कुमियूं त उते जो उते, हे सुबुह जो उॾामी वञे, शाम जो मोटी अचे। कुझु ॾींहं गुज़रिया,
माना इहो सिलसिलो ईअं हलियो। तितर जो न वेंदो हो त कुमियूं तितर जीअं छा सुबुह जो वञे त कुमियूं ॾाढियूं परेशान थी वञनि, हिक ॿिए खे चवंदियूं त असांजी तितर सां केॾी त मोहबत थी वई आहे, असांजो दोस्त थी वियो आहे, पर हे जेको न शाम ताईं असांखां हलियो थो वञे, इहा जुदाई असांखे ॾाढी ॾुखी थी लॻे। इहे शाम ताईं इंतज़ारु ईअं सम्झो असांजो जे लाइ ॼण क़यामत जे बराबरि आहे। इहो इंतज़ारु त हाणे केॾी महिल शाम थींदी जो इहो तितर वरी असां वटि मोटी। ॾाढो पोइ असांजो वक़्तु रुॻो हिन जे इंतज़ार में थो गुज़रे त केॾी महिल थी शाम थिए, केॾी महिल थो मोटे। सभिनी चयो त हा बराबरि, असांजी हिन सां ॼण मोहबत थी वई आहे, असांजी ॼण हिन सां मोहबत थी आहे, हे जेको वञे थो इहो टाइम असांजे लाइ ॾाढो ॾुखियो थो गुज़रे। पाण में सलाह कनि त भला का अहिड़ी अटकल कयूं त राति जो त असां वटि आहे, पर जेको न ॾींहं जो वञे थो हलियो असां लाइ ॾींहुं ॾाढो ॾुखियो थो गुज़रे। का अहिड़ी अटकल कयूं जो हे राति जो त आहे पर ॾींहं जो बि असां वटि हुजे, ॾींहं जो बि असां वटि आहे वञे, छो जो ॾींहुं असांजो ॾाढो ॾुखियो थो गुज़रे हिन खां सवाइ। हिननि में जेको हिकिड़ो सीनियर हुई या वॾी उमिरि जी कुमी हुई, उन चयनि त तरसो त मां थो तव्हांखे ॿुधायां, मां तव्हांखे ॿुधायां थो अहिड़ी अटकल जो असांखां हे घड़ी बि परे न थींदो, माना 24 कलाक असां सां गॾु हूंदो। हूअं राति जो त आहे, ॾींहं जो हले थो वञे, पर पोइ माना ॾींहं राति असां सां गॾु। यार वाह जो कमु कई, तूं का अहिड़ी अटकल कर, ईअं सम्झ जे तो जे न कई त असां सभु तुंहिंजा ग़ुलाम आहियूं, जीअं चवंदे तीअं कंदासीं। ठीकु आहे दादा, हाणे तव्हां बसि मूं ते छॾियो, इहो मां थो कयां। शाम थी, तितर बि वीचारो चुगी चुगी मोटियो। जीअं मोटियो त कुमियूं हुन जे इंतज़ार में हुजनि, बाक़ाइदे ॼण कुमियुनि जी ईद थी वई। हे जीअं लथो त कुमियूं चौधारी न थी फिरी वई। पोइ जेको वॾो सीनियर जेको कुमी हुई वॾी, उन अॻिते वधी हिन खे दुआ ॾिनी, हिन खे चई त यार तुंहिंजी मोहबत असांजे दिलि में अलाह सां अहिड़ी विधी आहे जो असां तोखे ॿुधाए नथा सघूं त असांजी तोसां मोहबत केतिरी आहे। दोस्तनि जो बहितरीनु टाइम उहो हूंदो आहे जेको गॾु गुज़रे। जुदाई ॾाढी बुरी भला आहे। यार तूं राति जो त असां सां आहीं, राति त असांजी ॾाढी सुकून जी थी गुज़रे, पर जेको न तूं सुबुह जो त असां वटां वञी थो ऐं शाम खां अवल नथो मोटी, तूं असांजे दिलि खां पुछ त असां सां छा थी गुज़रे। असां कीअं घड़ी घड़ी था ॻणियूं त केॾी महिल तो सिॼु लहे ऐं केॾी महिल तो तितर अचे। ॾाढो असां परेशान था थियूं। तितर अचनि त यार हाणे मां बि सम्झां थो तव्हांजी सां मोहबत आहे ऐं मुंहिंजी बि हाणे तव्हां सां मोहबत आहे। मां इन जे करे ॾिसो त ॼण घर ॿार पंहिंजो हिते करे छॾियो आहे। तव्हां खां जेको मां परे थो अचां त उहा मूंखे बि छिक थींदी आहे, मुंहिंजो बि ॾींहुं ॾाढो ॾुखियो गुज़रंदो आहे, पर इन जो मूं वटि को इलाजु त कोन्हे। छो जो मां पखी मां 24 कलाक त तव्हां सां गॾु नथो रही सघां। मुंहिंजी जेका अलाह साईं फितरत ठाही आहे त इहो मुंहिंजी फितरत जे ख़िलाफ़ु आहे। पखी वधि में वधि राति जो हिकिड़ी जाइ ते तरसी सघे थो, सुबुह थींदो पखी उॾामंदो, केॾी महिल हुते केॾी महिल हुते, हुतां चरंदो हुतां चुगंदो हुतां चुगंदो। इहा पखीअ जी रब साईं हिकिड़ी फितरत ठाही आहे। राति थींदी त खणी मोटींदो हिकु जाइ ते, बाक़ी ॾींहुं थींदो त उॾामंदो रोज़ीअ जी ॻोल्हा में। कुमीअ चयसि तूं सही थो चए, बराबरि पखी सभु ईअं हूंदा आहिनि, पखी सभु ईअं हूंदा आहिनि। छो जो पखी रोज़ीअ जी ॻोल्हा में थो निकिरे, पर ज़िंदगीअ जो मक़सदु त आराम में आहे। रब साईं तुंहिंजे असांजे दिलि में, तुंहिंजे ऐं असांजे विच में मोहबत रब साईं अहिड़ी पैदा करे छॾी आहे। यार असांजी तोसां एॾी दिलि थी वई आहे, ॿुधाए सही त असांजो ॾींहुं केॾो ॾुखियो थो गुज़रे ऐं तूं जेको न ॾींहुं असां खां परे थो वञी, असांखे ॾाढो ईअं सम्झि ॾियनि असांजो इहो सॼो ॾींहुं ड्रिज में गुज़रंदो आहे। असां इन ॻाल्हि खां पिया ड्रिजंदा आहियूं त अलाह ख़ैरु करे त को दुश्मन तोखे मारे न विझे, को दुश्मन तोखे मारे न विझे। ऐं जेकॾहिं ईअं थिए त पोइ असां त असांजो अलाए कीअं जीअणु थींदो।
तितर चयो हाणे मुंहिंजी मजबूरी आहे, मां तव्हांखे ॿुधायो मुंहिंजी मजबूरी आहे, भला हाणे तव्हां ॿुधायो त मां छा कयां। कुमीअ चयसि त मुंहिंजी सलाह मञींदे, तूं हीअं कर, तूं चईं थो न मुंहिंजी फितरत आहे, पखीअ जी फितरत आहे, पखी थींदो आहे परनि सां, पखी थींदो आहे परनि सां, परनि जे करे ई तुंहिंजी फितरत आहे, तुंहिंजी बि त असां सां मोहबत आहे, चईं थो त तुंहिंजी मोहबत आहे। हाणे तूं हीअं कर, असां नथा कयूं, तूं पाण चुंब सां पंहिंजा पर जेके अथई उहे पट, जंहिंसां तूं तेज़ थो ॾा, पोइ तूं आराम सां असां वटि रह, तुंहिंजे खाइण पीअण जो ज़िमो असांखे, जेको खाईंदासीं तोखे खाराईंदासीं, जेको पीअंदासीं तोखे पीआरींदासीं। इहो आहे त तूं इहा जेका तकलीफ़ थो करीं उन तकलीफ़ खां बि बची पवंदे, ऐं 24 कलाक असां सां गॾु हूंदे, असां पिया तोखे ॾिसंदासीं, पाण में गॾु हूंदासीं पिया, 24 कलाक मज़ा कंदासीं। तितर जी बि हिननि सां सिक थी वई, तितर बि पंहिंजे अकुल मूजिबि हिन चयो त हा ॻाल्हि भली था कनि, वञा त खाइण जे करे थो, जॾहिं खाइण जो मुंहिंजो बिलो थिए थो त पोइ छो वञे, पोइ छो वञी तकलीफ़ कयां, बराबरि हितां वञा थो ऐं कंहिं शिकारीअ जे हथे चढ़ी वञा या कंहिं वॾी पखी जे हथे चढ़ी वञा, भला हे हिते मुंहिंजी इज़त त कनि था, मुंहिंजो ख़्यालु त कनि था, मुंहिंजी सां मोहबत अथनि, मुंहिंजो केॾो आराम जो ऐं आसाइश जो ख़्यालु था कनि। हुननि जे चवण मूजिबि हिन छा कयो, चुंब सां पंहिंजा पर पटे छॾिया, चुंब सां पर जो पटे छॾियईं त हाणे उॾामण खां वियो हलियो, हाणे पखियुनि सां गॾु हुन सां कुमियुनि सां गॾु पियो रहे, कुमियुनि सां गॾु पियो रहे, कुमियूं बि ॾाढियूं ख़ुशि, कुमियूं बि ॾाढियूं ख़ुशि त हाणे जेको असांखे छॾे वेंदो हो हाणे को नथो वञे, हाणे असां सां रहे थो, जेको खाइनि हिनखे बि खाराए, ख़्यालु हिन जो कनि पिया, मतिलबु हिन सां ठगी कान कनि, हे इन हालत में हिन सां गॾु रहंदो हो, हाणे ईअं सम्झणु हे बि कुमी थी वियो, उॾामण हिन खां वियो हलियो। हिकिड़े ॾींहुं हिकिड़ो नोर उतां टपियो, नोर टपियो, नोर ॾिठो तितर, ॾिठई त भला पर बि पटियल अथसि, उॾामी बि न सघंदा, हिन जो ॾिठो त हिन जो वात पाणी पियो, दिलि में चई त भला हिनखे पर बि कोन्हनि, केॾो सघो बि आहे, वाह जुदा लॻे, तकिड़ो तकिड़ो भॻो उॾे, तितर ॾिठो पर तितर उॾामी त न पियो सघे, पर पटियल उॾामी त न पियो सघे, तितर भॼण जी कई पर केतिरो भॼंदो, नोर तकिड़ो तकिड़ो अची नोर खणी पकड़ियो, जीअं नोर हिनखे पकड़ियो तितर दाऊं करणु लॻो, कुमियुनि खे सॾु करणु लॻो, पर कुमियुनि जो ॾिठो हिनखे, तितर हिनखे नोर खे त कुमियूं पोइ हटी, नोर बि वरी छा कयो, हिनखे क़ाबू करे हेठि धसे ऐं पंहिंजा अॻियां जेके चंपा हुअसि उहे खणी हीअं कुमियुनि जो पियो करे, कुमियुनि जो हिन जा पंहिंजा चंपा ॾिठा, कुंबियूं पोइ हटी, कुमियूं जेके हुयूं उहे बि पोइ हटी वयूं, डिॼी पाण में हिक ॿिए सां चिमटिजी वियूं, चिमटिजी वियूं ऐं रोअण लॻियूं। हाणे तितर जो दाहूं पियो करे त तितर खे ॾिसी, तितर जे हाल खे ॾिसी ऐं रोअण पियो, रोअण पियो, तितर दाहूं करे सॾु पियो करे, पोइ तितर सां जेको आहे इहो ज़ुल्म पियो करे नोर, त उन खे ॾिसी ऐं हू रोअण पियो, पर हिनजी मदद न पियो करे सघे, एॾो रोअंदे रोअंदे जो उन्हनि जो ईअं सम्झ त ॼणो आवाज़ ई बंदि थी, तितर उतां दाह करे चवनि त रोअण खां सवाइ ॿियो कुझु तव्हां मुंहिंजो नथा करे सघो, त रो था, इहा मुंहिंजी कहिड़ी मदद आहे, रोअण खां सवाइ कुझु ॿियो बि त कयो, मुंहिंजी मदद कयो। उन्हनि चयसि त दादा असां हिन नोर सां पुॼी न सघंदासीं, सम्झूं था तोसां असांजी मोहबत बि आहे, हर शइ आहे, तूं तकलीफ़ में आहे, असांखे ॾुख थो थिए, असां रोऊं तॾहिं त, पर इहो आहे त हीउ असांखां ॾाढो आहे, असां हिन सां पुॼी न सघंदासीं, असां हिन सां पुॼी न सघंदासीं, बेवस थी तॾहिं पिया था रोऊं। तितर जेॾी महिल ॾिठो, हाणे कुमियुनि बि हिनखे जवाबु ॾिनो, ॾिठई त हाणे बचण जो बासरो न आहे, कुमियुनि खे चई त बसि तव्हांजो ॾोह न आहे, ॾोह मुंहिंजो आहे, छो जो मां तव्हांजी मिठड़ियुनि ॻाल्हियुनि में अची जिन परनि सां मां आज़ादु थिया हा, अॼु हीअ मूं ते नौबत न अचे हा, तव्हांजी ॻाल्हियुनि में अची मां पाण पंहिंजा पर कटे छॾिया, जे अॼु मूंखे पर हुजनि हा त नोर मूंखे पकिड़े न सघे,
पर मां तव्हांजी मिठड़ियुनि ॻाल्हियुनि में अची ऐं पंहिंजा पर कटाए वेही रहियो। पर कटाए में त अॼु मौत पंहिंजी अखियुनि सां पियो थिए। सो ज़ाल खे चई त ॾोह तुंहिंजो न आहे, ॾोह मुंहिंजो आहे। मां इहो विसारे वेठुसि त तव्हां औरतुनि जे करे ई असांजो अबो हज़रत आदम बिश्त मां तड़ियो, जन्नत मां निकितो। तुंहिंजो चवण करे मां पंहिंजा वज़ीर सरदार क़तलु कया जेके मूंखे थोरे थोरे में सलाहूं ॾींदा, मुंहिंजी इज़त जो सबबु हुया। अॼु केरु उन्हनि मां कोन्हे, अॼु केरु उन्हनि मां कोन्हे जेको मूंखे हिन मुसीबत में सुहिणी सलाह ॾे ऐं मूंखे मुसीबत मां बचाए। बादशाह पाण खे लानत मलामत करणु लॻो त भला हाणे केरु आहे, केरु आहे जंहिंखां मां इहा राय वठां, न त मां त तबाह थी वेंदुसि। बादशाह पंहिंजे कमरे में आयो, रोअणु लॻो, अखियुनि में पाणी अची वियुसि। जेकर इहे हिन महिल बि अचनि मूं वटि मुंहिंजा अमीर वज़ीर त मां हुन खां माफ़ी वठां, मां माफ़ी वठां त मां कहिड़ो ग़लति कमु कयो। सॼो ॾींहुं बादशाह खाइणु पीअणु छॾे इन सोच में वेठो हुजे, सोच में वेठो हुजे। राति थी, बादशाह पंहिंजी पोशाक, शाही पोशाक लाहे, हिकिड़ा पुराणा कपिड़ा हुजनिसि फाटल, पर उनखे हथ जा फाड़े उहे पाए, हिकिड़ो माना आम ग़रीब माण्हू जो वेस ढके बादशाह शहर में निकितो त भला शहर जे माण्हुनि खे बि ख़बर